हमारे आयो आबा और भाई बहन मन और सब आयो मरियम के भक्त मन, यह अक्टूबर महीना के भी पवित्र रोसरी के महीना से जानल जाएला, कारण कि यह महीना के 7 तारीख में हमार पवित्र कैथोलिक कलिसिया पवित्र रोसरी के पर्व के मनाएला। यह पर्व के इतिहास यह ही के कि जखन हमार क्रिश्चियन भाई मन तुर्क मन के विरुद्ध में युद्ध करलाय और आयो मरियम के मध्यस्थता से युद्ध में सफलता पलाय और आयो मरियम के धन्यवाद देवे के लगिन यह पर्व के स्थापित करलाय और यह पर्व के पहले आयो मरियम के विजेता के पर्व के रूप से जानल जात रहे और ई पर्व के संत पियूस पांचवा गोटोंग स्थापित कर रहे। रोजरी का हिके और हमें रोजरी केकर संग करीला? रोजरी के मतलब यह है कि गुलाब के बगीचा और हमें रोजरी में आयो मरियम के साथ पिता परमेश्वर टिन हमें विनती करीला। संत डोमिनिक गोटोंग हमके यह कहेला कि जे मन रोजरी विनती करे ना, वो मन कहियो ईश्वर के प्रेम से नी बिछड़ पाए और सब बेरा पिता परमेश्वर के साथ में रह पाए। वह लेकिन रोजरी गोटंग हमार जीवन में बहुत मूल्यवान चीज ही के, जेकर से हमें शैतान के हार काम से लड़े परब और सफलता पाए परब। जकर से साथ मन कहे ना, रोजरी एक हथियार ही के, जेकर द्वारा हमें शैतान संगे लड़े परब। संत जॉन पॉल दूसरा गोटो हमके कहेला, जखन हमें रोजरी विनती करीला, ओखन हमें आयो मरियम के स्कूल में रहिला और पिता परमेश्वर के प्रेम, आशीष, कृपा के हमें अनुभव करेला और ओकरे संगे संगे भी हमें यीशु के जन्म, कर्म, दुख भोग और महिमा के भी हमें जाने पड़ेला। आयो मरियम भी हमार स्वर्गीय के सीढ़ी हिके, जैसन कि स्वर्ग के दूत मन धरती में आवे ना और हमार विनती मन के स्वर्ग ले जाए के पिता परमेश्वर टिन सौंपे ना, ओहे लेकिन है जखन हमें रोजरी विनती करीला, उतने बड़े पुत्र ईश्वर को हमार टिन आवेला और सब हमार विनती मन के पिता परमेश्वर टिन सौंप देवे ना। और एक बार संत पापा फ्रांसिस एक दल कर आदि मन के कहलाए, जे मन रोजरी विनती करे ना, वो मन के जीवन में सफलता होई और वो मन के जीवन में चमत्कार देखे के पड़बे। इके भी हमें हमार आजकल के जीवन में देखे के पड़ब, बहुत से आदमी मन रोजरी के अपन जीवन में अपना लाए और अपन अपन जीवन में सफलता पाए और बहुत अच्छा काम मन हुई है। विशेष करके संत मन के जीवन में हमें यह देखे के पड़ल कि संत मन आयो मरियम के अपन प्रेमिका बना लाए और सब खन आयो मरियम के साथ और मदद मांग लाए और उकर द्वारा स्वर्ग पहुँचे के पड़लाए। इकर से हमें बुझे के पड़ब कि रोजरी कोटो एक मूल्यवान विनती ही के। सो प्यारे भाई बहन मन, चला रोजरी के हमें अपन जीवन में अपना, जेकर से हमें भी स्वर्ग रही पहुँचे के पड़ब। एकर मूल्य तक हमें बुझे के नहीं पड़ब, जखन तक हमें रोजरी के अपन जीवन में नहीं अपनब। संत डोमिनिक गोरंग कहे ना कि रोजरी के द्वारा हमें दुनिया के बचाए के पड़ब। सो प्यारे भाई और बहन मन, एक बेर एक आदमी रहे, वो गोटम बहुत खराब जीवन बितात रहे, लेकिन वो एक अच्छा काम करत रहे। वो हिके कि वो रोज दिन रोजरी विनती करत रहे। जखन ओकर मरण होलक और उ स्वर्ग दूरा पहुँच लाए, बेर संत पतरास गोटोंग ओके ढुके के लगी नी दिलाए और थोड़ी समय के बाद जखन संत पतरास गोटोंग स्वर्ग के ढाल में हिठात रहे, उतना बेरा ओहे आदमी के संत पतरास देखे के पड़लक और पूछलक, तो इठिन कैसन आले? जब बेरा वो आदमी ओकरा जवाब दिलक, मोर आयो गोटोंग इठिन लाइन है मोके। उतना बेरा यह सुन के संत पतरास गोटोंग नर्वस होलक और पिता परमेश्वर टिन कंप्लेन करलाई और कहलाई, आयो मरियम सब आदमी मन के रांधा रूम के दूरा के द्वारा सबके स्वर्ग लानेला, बोले तोरे मोके ई स्वर्ग के चाबी दे के का फायदा? ओकर बदे पिता परमेश्वर जवाब दिलें, मैं तोके स्वर्ग के दूरा के चाबी दी हूँ, लेकिन रांधा रूम के दूरा के चाबी सब बेरा आयो मरियम टिन आहे। यह कहानी से हमें यह बुझे के परब कि जे मन रोजरी बिनती रोज करे ना, वो मन अपन जीवन के बचावें और स्वर्ग रहीज पहुँचे के परबें। प्यारे आयो अब्बा और भाई बहन मन और सब आयो मरियम के भक्त मन, चला हमें भी यह रोजरी के हमारे जीवन में अपना, जेकर से हमें भी हमार आत्मा के बचाए के परब और स्वर्ग रहीज पहुँचे के परब। पिता परमेश्वर हमके आशीष दो, जेकर से हमें रौरे के आयो के सहायता के द्वारा हमें भी स्वर्ग रहीज पहुँचे के परब। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर, आमीन।